आकाशवाणी। खबरां पूजा वजीर कोला। पैह्ले खास-खास खबरां। इसरो ने अंतरग्रही आवास च जीन दे अनुकरण आस्तै लद्दाख च पैह्ला एनालॉग अंतरिक्ष मिशन शुरू कीता। भारत दा रक्षा निर्यात 2029-30 तोड़ी 50,000 करोड़ रपेऽ पुज्जी जाग, आखेआ रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें। दिल्ली एनसीआर च हवा दी गुणवत्ता अजें बी बड़ी खराब आह्ली श्रेणी च गै बनी दी ऐ। विदेश मंत्री एस जयशंकर होर अज्जै कोला आस्ट्रेलिया ते सिंगापुर दे 6 रोजा दौरे पर रौह्ङन। ते त्यहारें दे मौसम दे चलदे भारती रेलवे अज्जै थमां केई बाद्धू रेलगड्डियां शुरू करा'रदी ऐ। हून खबरें दी तफसील। भारती अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो ने अंतरग्रही आवास च जीवन दा अनुकरण करने आस्तै लद्दाख दे लेह च देश दे पैह्ले एनालॉग अंतरिक्ष मिशन दी शुरुआत कीती ऐ। एह् गैंईं भारत गी भविक्ख च चंद्रमा पर मनुक्ख भेजने दी योजना दे मद्देनजर म्हत्तवपूर्ण ऐ। एनालॉग अंतरिक्ष मिशन धरती पर अंतरिक्ष वातावरण दे कन्नै भौतिक समानता रक्खने आह्ले ते अंतरिक्ष अनुसंधान आस्तै समस्या दे समाधान च म्हत्तवपूर्ण भूमिका आह्ले थाह्रें दा परीक्षण ऐ। लद्दाख दी भौगोलिक खासियतें ते मंगल ग्रह ते चंद्र परिदृश दा इक जैसा होने करी गै इस थाह्र गी इस मिशन आस्तै चुनेआ गेआ ऐ। इक म्हीना चलने आह्ला एह् मिशन भारत गी चंद्रमा पर घर स्थापत करने दी योजना दे मताबक अंतरग्रह मिशन शुरू करने आस्तै आधार प्रदान करी सकदा ऐ। सोशल मीडिया पर पोस्ट च इसरो ने आखेआ जे लेह च एनालॉग अंतरिक्ष मिशन लद्दाख स्वायत्त प्हाड़ी विकास परिषद तरफा समर्थित ह्यूमन स्पेसलिफ्ट सेंटर, इसरो, एएके स्पेस स्टूडियो, लद्दाख विश्वविद्यालय, आईआईटी बॉम्बे दा इक किट्ठी कोशिश ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ ऐ जे भारत दे आत्मनिर्भर अभियान दे अपेक्षित नतीजे हासिल होआ'रदे न। ब'रे 2029-30 तगर मुल्ख दा रक्षा निर्यात 50,000 करोड़ रपेऽ तगर पुज्जने दी मेद ऐ। भारतीय प्रौद्योगिकी संस्थान कानपुर दे 65वें स्थापना दिवस समारोह गी संबोधित करदे होई सिंह होरें नौजवानें थमां प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे विकसित भारत दे नजरिये गी साकार करने च स्वदेशी टेक्नोलॉजी आह्ली क्षमता गी विकसित करने दा आह्वान कीता। रक्षा मंत्री होरें युवा इंजीनियरें थमां अपनी क्षमता दा इस्तेमाल करदे होई तकनीकें गी विकसित करने ते मुल्ख दी प्रगति च योगदान देने लेई गलाया। उ'नें आखेआ जे आत्मनिर्भरता दा लक्ष्य हासिल करने दे सरकार दे जतन पूरी चाल्ली सफल होआ'रदे न। 10 ब'रें पैह्ले मुल्ख दा रक्षा निर्यात लगभग 600 करोड़ रपेऽ हा, जेह्ड़ा हून 21,000 करोड़ रपेऽ दे पार होई गेआ ऐ। उ'नें इसदे 2029-30 तगर 50,000 करोड़ रपेऽ तगर पुज्जने दी मेद जाहिर कीती ऐ। अज्ज पूरे देश च भाई दूज यानी टिक्के दा त्यहार बड़ी धूमधाम कन्नै मनाया जा'रदा ऐ। अज्जै दे दिन भैनां अपने भ्राएं गी टिक्का लाइयै उंदी लंबी उमरी लेई प्रार्थना करदियां न। भ्राऽ बी म्हेशा भैनें दा साथ देने ते उंदी रक्षा दा वचन दिंदे न। भैन भ्राऽ दे बश्कार अज्ज दे खास ध्याड़े तोहफे दा आदान प्रदान बी हुंदा ऐ। भैनें भ्राएं दे खास रिश्ते गी होर गूढ़ा बनाने आह्ला एह् त्यहार दिवाली दे त्रीये रोज मनाया जंदा ऐ। संस्कृति मंत्रालय अंतर्राष्ट्रीय बुद्धिस्ट कन्फेडरेशन कन्नै रलियै नमीं दिल्ली च 5-6 नवंबर गी पैह्ला एशियाई बौद्ध सम्मेलन दा आयोजन करने जा'रदा ऐ। इस सम्मेलन दा विशे सार ऐ Role of Buddha Dhamma in Strengthening Asia, यानी एशिया गी मजबूत बनाने च बौद्ध धम्मा दी भूमिका। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें दी इस कार्यक्रम च मुक्ख परौह्ने दे तौर पर शिरकत करने दी मेद ऐ। इस सम्मेलन च संघ नेता, शिक्षाविद, विशेषज्ञ ते एशिया थमां बौद्ध धर्म दे रिवायतें कन्नै जुड़े दे लोक हिस्सा लैङन ते आपसी गल्लबात, आपसी समझ गी बेहतर बनाने ते बौद्ध समुदाय गी पेश आवा'रदी चुनौतियें बारै हल बी कड्ढे जाङन। दिल्ली दी वायु गुणवत्ता स्तर गी केंद्री प्रदूषण नियंत्रण बोर्ड, सीपीसीबी, ने खराब श्रेणी च रक्खेआ ऐ। दिल्ली दी हवा दी गुणवत्ता सरबंधी सूचकांक 6 बजे 361 दर्ज कीता गेआ। मौसम विभाग ने दिल्ली ते एनसीआर च अगले 2 थमां 3 दिनें तगर बडले ते राती च धुंध ते हल्का कोहरा छाए दे रौह्ने दी मेद जाहिर कीती ऐ। मौसम विभाग ने अज्ज तमिलनाडु, पुडुचेरी, कराईकल, केरल ते माहे च तूफान ते बिजली चमकने दे कन्नै तेज बरखा दी संभावना जाहिर कीती ऐ। अगले 4 दिनें दौरान उत्तर पश्चिम ते पूर्वी भारत च घट्टोघट्ट ते बद्धोबद्ध तापमान च 2 थमां 3 डिग्री सेल्सियस दी गिरावट आने दी उम्मीद ऐ। इस म्हीने दी 5 तरीक गी अंडमान ते निकोबार द्वीप समूह च बी तेज बरखा दी संभावना ऐ। दिल्ली ते एनसीआर च अगले 2-3 दिनें च बडले ते राती च धुंध ते हल्का कोहरा बने रैह्ने दी बी मेद ऐ। भारती नवाचारें, स्टार्टअप, ने मौजूदा ब'रे दे पैह्ले 10 म्हीनें च 12.2 बिलियन डालर दा आंकड़ा पार करी लैता ऐ। एह् राशि ब'रे 2023 च जुटाई गेदी कुल राशि थमां बी मती ऐ। स्वदेशी नवाचारें अक्तूबर म्हीने च 1 बिलियन डालर दा आंकड़ा पार कीता ऐ। पिछले म्हीने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अध्यक्षता च केंद्री मंत्रिमंडल ने उब्भरदे अंतरिक्ष क्षेत्र आस्तै 1000 करोड़ रपेऽ दी रकम गी मंजूरी दित्ती। निवेश दे मौके ते रपेऽ पैसे सरबंधी जरूरतें गी दिखदे होई इस म्हीने गी राशि 150 थमां 250 करोड़ रपेऽ फी ब'रे तगर बधाई गेदी ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होर अज्जै थमां आस्ट्रेलिया ते सिंगापुर दी 6 दिन दी यात्रा पर रौह्ङन। इस दरान विदेश मंत्री ब्रिस्बेन जाङन ते आस्ट्रेलिया च भारत दे चौथे वाणिज्य दूतावास दा उद्घाटन करङन। ओह् कैनबरा च आस्ट्रेलिया दी विदेश मंत्री पेनी वोंग हुंदे कन्नै विदेश मंत्री स्तरीय रूपरेखा संवाद दी 15मीं बैठक दी सैह अध्यक्षता करङन। विदेश मंत्री आस्ट्रेलिया दे संसद भवन च दूए रायसीना डाउन अंडर दे उद्घाटन सत्र गी संबोधित बी करङन। डाक्टर जयशंकर आस्ट्रेलिया दे नेताएं, सांसदें, प्रवासी भारतीय समुदाय दे सदस्य, कारोबारी जगत दे प्रतिनिधिएं, मीडिया ते होर दूए लोकें कन्नै गल्लबात बी करङन। यात्रा दे दूए गेड़ च डाक्टर जयशंकर 8 नवंबर गी सिंगापुर जाङन। ओह् अट्ठ गोलमेज गल्लबात गी संबोधित करङन। मंत्री होर दौनें मुल्खें बश्कार करीबी सांझेदारी दी समीक्षा ते दपक्खी सरबंधें गी होर मजबूत करने दे तौर तरीके बारै सिंगापुर दे नेताएं कन्नै बैठक करङन। भारती रेलवे त्यौहारें दे मौसम दे चलदे खास रेलगड्डियां चला'रदी ऐ। तकरीबन 20 खास रेलगड्डियां अज्ज दिल्ली एनसीआर थमां देश दे बक्ख-बक्ख हिस्सें लेई रवाना होङन। एह् खास रेलगड्डियां दरभंगा, रांची, पटना, कटरा, मुजफ्फरपुर, बलिया, कामाख्या ते आजमगढ़ तोड़ी चलाई जाङन। भाजपा दे वरिष्ठ नेता ते केंद्री मंत्री अमित शाह होर झारखंड विधानसभा चुनाएं आस्तै अज्ज पार्टी दा घोशणा पत्र संकल्प पत्र जारी करङन। शाह होर धालभूमगढ़, घाटशिला, हजारीबाग च बरकट्ठा ते चतरा च सीमारिया थाहरें पर अज्ज चुनावी रैलियें गी बी संबोधित करङन। केंद्री मंत्री होर अपने 2 दिनें दे झारखंड दौरे आस्तै कल रातीं रांची पुज्जे हे। शाह हुंदा राज्य बीजेपी नेताएं कन्नै चुनाएं दी त्यारियें दी समीक्षा करने दा बी कार्यक्रम ऐ। भारत ने कनाडा च जन सुरक्षा ते राष्ट्री सुरक्षा पर स्थायी समिति दे सामने कनाडा दे उप मंत्री डेविड मॉरिसन हुंदे आसेआ केंद्री गृह मंत्री अमित शाह हुंदा जिक्र करने पर सख्त ऐतराज जाहिर कीता ऐ। विदेश मंत्रालय ने कल संझां कनाडा दे उच्चायोग दे प्रतिनिधि गी तलब कीता ते भारत दा विरोध दर्ज करवाया। विदेश मंत्रालय दे प्रवक्ता रणधीर जायसवाल होरें नमीं दिल्ली च इक संवाददाता सम्मेलन च दस्सेआ जे ओटावा च 29 अक्तूबर गी स्थायी समिति दी कार्रवाई दे मामले च इक कूटनीतिक परिपत्र बी सौंपेआ। उनें आखेआ जे कनाडा दे उच्च अधिकारियें अंतर्राष्ट्रीय मीडिया दे सामने जानी बुज्झियै जेह्ड़े खुलासे कीते न, ओह् भारत दे इस नजरिये दी पुश्टी करदे न जे एह् मौजूदा कनाडा सरकार दा राजनीतिक एजेंडा ऐ। टेबल टेनिस च भारती जोड़ी हरमीत देसाई ते कृतिविका राय दा मुकाबला वेनेजुएला दे काराकस च डब्ल्यूटीटी फीडर दे मिक्स्ड डबल फाइनल च जॉर्ज फोनसेको कैराजाना दी क्यूबाई जोड़ी कन्नै होग। क्यूबाई जोड़ी कन्नै मर्दें दे एकल सेमीफाइनल च अज्ज भारत दे हरमीत देसाई दा मुकाबला पुर्तगाल दे जोआओ मोंटेरियो कन्नै होग, जिसलै के स्नेहित सुखजूला दा मुकाबला फ्रांस दे जो सुमराई कन्नै होग। बैडमिंटन च भारत दी मालविका बंसोड़ सारब्रंकन, जर्मनी च होआ'रदे हाइलो ओपन 2024 दे फाइनल च पुज्जी गेइयां न। छेमीं वरीयता प्राप्त मालविका होरें डैनिश खडारी जूली डवाल जैकबसेन होरें गी महिला एकल सेमीफाइनल च कल रातीं 23-21, 21-18 कन्नै र्हाया। मालविका हुंदा मुकाबला अज्ज दूई डैनिश खडारी सतमीं वरीयता प्राप्त मिया ब्लिचफेल्ड कन्नै होग। तेलंगाना सरकार ने हैदराबाद मेट्रो रेल परियोजना दे दूए गेड़ गी लागू करने दी मंजूरी देई दित्ती ऐ। 76 किलोमीटर थमां मते दे इस प्रस्तावित रस्ते च केंद्र ते तेलंगाना सरकार बश्कार बजट आवंटन च बरोबर दी हिस्सेदारी रौह्ग। इस परियोजना दा अंदाजन लागत 24,259 करोड़ रपेऽ ऐ। इसदा मकसद सार्वजनिक आवाजाही आह्ले सरिस्ते गी बेहतर बनाना ऐ। उत्तराखंड च केदारनाथ धाम दे कपाट अज्ज बडलै 8:30 बजे बंद करी दित्ते गे न। टिक्के दे पावन मौके पर खास तौर पर सजाया गेदा हा। उत्तरकाशी च यमुनोत्री धाम दे कपाट बी अज्ज दपैह्री 12 बजे मगरा बंद होई जाङन। इस ब'रे 15 लक्ख श्रद्धालुएं केदारनाथ धाम ते 7 लक्ख थमां मते तीर्थयात्रियें यमुनोत्री धाम दे दर्शन कीते। ते अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। इसरो ने अंतर्ग्रही आवास च जीन दे अनुकरण आस्तै लद्दाख च पैह्ला एनालॉग अंतरिक्ष मिशन शुरू कीता। भारत दा रक्षा निर्यात 2029-30 तोड़ी 50,000 करोड़ रपेऽ पुज्जी जाग, आखेआ रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें। दिल्ली एनसीआर च हवा दी गुणवत्ता अजें बी बड़ी खराब आह्ली श्रेणी च गै बनी दी ऐ। विदेश मंत्री एस जयशंकर होर अज्जै कोला आस्ट्रेलिया ते सिंगापुर दे 6 रोजा दौरे पर रौह्ङन। ते ध्यारें दे मौसम दे चलदे भारती रेलवे अज्जै थमां केई बाद्धू रेलगड्डियां शुरू करा'रदी ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।